by Ananya Films. घरे घर बेटी के रोहबावल जाता, ससुरा में मारल जाता, ससुरा में मरल जाता, ससुरा में मरल जाता। दहेज के खातिर बेटी के दुनिया में जरावल जाता, दुनिया में जरावल जाता, दुनिया में जरावल जाता। घरे घर बेटी के रोहबावल जाता, ससुरा में मारल जाता, ससुरा में मरल जाता, ससुरा में मरल जाता। दहेज के खातिर बेटी के दुनिया में जरावल जाता, दुनिया में जरावल जाता, दुनिया में जरावल जाता। Ananya Recording Studio, Patna. सोहबल हो गवान गहिले बाटे है कसाई, गहिया के जैसन बेटी मारल जहत भाई। सोहबल हो गवान गहिले बाटे है कसाई, गैया के जैसन बेटी मारल जहत भाई। इंसानियत के नहमा भुलाई गईले, लोभावा समाई गईले, लुभावा समाई गईले, लुभावा समाई गईले। तहन कहा सोच बदल पहर भाई, दहेज के जरा से भगावे पहर भाई। तहन कहा सोच बदल पहर भाई, दहेज के जरा से भगावे पहर भाई। अपन हाई महाई बहिना जैसन दूसरा के बेटी बाटे, दूसरा के बेटी बाटे, दूसरा के बेटी बाटे। राइटर विजय कहे बदले है के रीतिया, नहाय कहाँ नसी लगावे रोई रोई गीतिया। चंदन गोलू
कहे बदले के रीतिया नहाया कहाँ नसी लगाबे रोई रोई गीतिया सब केहू के जिए के अधिकार बाटे केहू ना बेकार बाटे केहू ना बेकार बाटे केहू ना बेकार बाटे घरे घर बेटी के रोहबावल जाता ससुरा में मारल जाता ससुरा में मारल जाता ससुरा में मारल जाता कहे जहक खातिर बेटी के दुनिया में जरावल जाता दुनिया में जरावल जाता दुनिया में जरावल जाता घरे घर बेटी के रोहबावल जाता ससुरा में मारल जाता ससुरा में मारल जाता ससुरा में मारल जाता कहे जहक खातिर बेटी के दुनिया में जरावल जाता दुनिया में जरावल जाता दुनिया में